अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सौरभ सुमरो तव्हांजे साम्हूं हाज़िर आहे एवॉर्ड कहाणी सां गॾु। अॼु जेको एवॉर्ड तव्हां ॾिसी रहिया आहियो स्क्रीन ते नज़र ईंदो हूंदो तव्हांखे, सिंधी एसोसिएशन ऑफ UAE जेका दुबई में आहे, जंहिंजा रूहे रवा आहिनि मुस्लिम बुर्दी साहब, इंजीनियर माजिद हैदरी, डॉक्टर वाजिद हैदरी, जेके हाणे उहे अमेरिका थी विया आहिनि रोज़ी जे सिलसिले में ॾाढा हुनजी ड्यूटी आहे हुते। ऑर्गेनाइज़िंग कमेटी आहे हिननि जी पूरी हिकिड़ी एसोसिएशन आहे सिंधी एसोसिएशन ऑफ UAE, जंहिंमें मुंहिंजो नंढो भाउ मेहराब बि उन्हनि सां गॾु हूंदो आहे हुते, उनजो ॿाह मिली आहे। ॿिया बि खोड़ उते दोस्त आहिनि, नादिर सोलंगी आहे, मुंहिंजे ख़्याल में इमरान तुनियो आहे, ॿिया खोड़ सारा दोस्त, पूरी हिननि जी हिकिड़ी टीम आहे। कुझु दोस्तनि जा नाला जेकॾहिं विसरी था वञनि त माफ़ु कजो, छो जो तव्हांजी जेका एसोसिएशन आहे माशाल्लाह तमामु वॾी आहे, तव्हां घणा हुते मेंबर आहिनि। 2019 में हीउ एवॉर्ड असांखे मिलियो हुयो, वरी 2020 में न थी सघियो हुयो कोविड जे करे। 2021 में गुज़िरियल साल बि असां विया हुआसीं हुते डिसंबर में ई। हर साल डिसंबर में सकाफ़ती ॾिहाड़ो मल्हाईंदा आहिनि सिंधी एसोसिएशन ऑफ UAE वारा असांजा दोस्त। उते असांखे घुरायो वियो 2019 में, जॾहिं त उन में असगर खोसो बि हुयो असां सां गॾु, ऐं उस्ताद शफ़ी फ़कीर, ख़ालिद भट्टी साहब। असां ॿिन्ही जी अली गुल जी मुंहिंजी कंपेयरिंग बि हुई प्लस कॉमेडी बि। ॾाढो सुठो शो थियो ऐं आख़िर में पोइ हिकिड़ी मनता शील्ड हूंदी आहे एवॉर्ड जे सिलसिले में, उहा सभिनी खे ॾिनऊं फ़नकारनि खे, आर्टिस्टनि खे। हूअं बि हुते अजरक टोपियूं त ॾाढा हुते पारायूं दोस्तनि सभिनी। असगर खोसो बि हुन में ॾाढो ज़बरदस्त मज़ो कयो हुयो, ऐं एतिरी रश हुई हुते, ख़ासि करे दुबई में वरी ईअं हूंदो आहे जो सीट बाय सीट माण्हू हुते विया न हूंदा आहिनि। हिते असां वांगुरु न, जो माण्हू जे मथां चढ़ियो बीठो हूंदो आहे, ऐं कुर्सियुनि ते बि माण्हू बीठा हूंदा आहिनि, ऐं हिकु कुर्सी ते टे चारि माण्हू बीठा बि हूंदा आहिनि। उते ईअं हूंदो आहे सीट बाय सीट माण्हुनि खे विहारणो हूंदो आहे। पर हिन शो में जीअं त तमामु घणा हुते सिंधी रहनि था दुबई में असां वटि, त असांजो शो ॿुधी करे सिंधी एसोसिएशन ऑफ UAE वारा हर साल हुते कराईंदा आहिनि। एतिरो क्राउड अची वियो, एतिरा माण्हू अची विया जो विच जो जेको कॉरिडोर हूंदो आहे उन में माण्हू बीहजी विया, साइडुनि खां बि बीहजी विया माण्हू। पोइ उते इहो हूंदो आहे जो फाइन लॻंदो आहे जेकॾहिं तव्हां एक्स्ट्रा माण्हू हुते बीहारियो, छो जो उते कानून आहे दुबई में, ऐं कानून खे फॉलो करिणो हूंदो आहे, न त फाइन पवंदो आहे। हर ॻाल्हि ते फाइन आहे तक़रीबन हुते। हिते असां वांगुरु न, केतिरा ई माण्हू अचनि जहिड़ा बि थी पवंदा आहिनि, कुर्सी बि खणी हणंदा आहिनि हिक ॿिए खे। उते अहिड़ी का बि ॻाल्हि न थींदी आहे। दुबई में ओवर क्राउड थी वियो, हॉल सॼो फुल थी वियो, मथे गैलरी बि फुल थी वई। असगर खोसे जॾहिं परफॉर्मेंस थी, या उस्ताद शफ़ी फ़कीर जी, ख़ालिद भट्टी ॾाढो झूमायो माण्हुनि खे सभिनी। असांजी बि वक़्तनि ब वक़्तनि कॉमेडी बि हले पई, ऐं कंपेयरिंग बि। उते मुख़्तलिफ़ माण्हुनि खे बि अजरक पाराए वेंदा आहिनि, उन्हनि जी तक़रीरूं हूंदियूं आहिनि। उते इहा हालत थी जो माण्हू जॾहिं ओवर क्राउड थी विया, वधी विया माण्हू, पर उन्हनि चयो त काई ॻाल्हि न आहे, असांजा जेके दोस्त आहिनि सिंधी भाइर हिते रहनि था, उन्हनि खे ॿी का एंटरटेनमेंट आहे कोन हिते न सिंधी जे हवाले सां। सो तव्हांखे ॾिसणु आया आहिनि, ॿुधणु आया आहिनि, जेकॾहिं फाइन पए बि थो असां ते, त असां भरण लाइ तयारु आहियूं। पर पोइ जॾहिं उते बू अब्दुल्ला शायदि हुनजो नालो हुयो, उहो उते चीफ गेस्ट हुयो, त उते त एतिरो सख़्तु कानून हूंदो आहे जो कंहिंखे बि न छॾींदा आहिनि, केर बि हुजे। सो ॾाढो सुठो इहो फंक्शन कराईंदा आहिनि। 2019 में बि करायूं, 2021 में बि असां सां वरी बख्शन मिरानवी साहिबु हुयो कंपेयरिंग ते, ऐं असां हुयासीं हेॾा, मां हुयुमि, हिन दफ़े मुसवर लाशारी बि हुयो, अलीगुल मल्हा बि हुयो, ऐं फ़नकारनि में असां सां उस्ताद रजीब फ़कीर, अहमद मुगुल, अनीना फ़िदा, ऐं उनखां अलावा नाज़िया अमीन उते आहे, उतां जी सिंगर आहे, उहा हुई। ॾाढो मज़ो आयो उन फंक्शन में बि 2021 वारे में बि, ऐं हाणे बि कोशिशि आहे त 2022 में बि इनशाला एॾो ज़बरदस्त शो कराइनि, ऐं वरी असां हुते वेंदासीं। सो हा, जीअं मां तव्हांखे ॿुधाईंदो आहियां हर क्लिप में त फ़न जी न पुॼाणी आहे, हर एवॉर्ड कहाणी आहे। त हिन एवॉर्ड जी बि इहा कहाणी हुई। दुबई असां विया हुआसीं, ऐं हिकिड़ी ॿी बि कहाणी हिन जी आहे। हिन शो जे अरेंज थियण खां पहिरियां उते हिकिड़ी ॿी बि एसोसिएशन आहे, जेको दोस्त आहे बशीर आरिसर साहब, उन्हनि जी बि उते अलॻि सां हिकिड़ी एसोसिएशन आहे। उन्हनि जो प्रोग्राम हूंदो आहे 2 डिसंबर ते हर साल। 2 डिसंबर वरी UAE जो क़ौमी ॾिहाड़ो बि आहे। त हीअ 2 डिसंबर जीअं त असांजे 1 डिसंबर खां असांजा सकाफ़ती ॾिहाड़ा शुरू थी वेंदा आहिनि, त 2 डिसंबर ते उहो सकाफ़ती ॾिहाड़ो सिंजो करे मल्हाईंदा आहिनि। हाणे उहे चवनि पिया त तव्हां असां ॾे अचो, हीअ दोस्त चवनि पिया तव्हां असां ॾे अचो। पोइ असां टॉस कईसीं, कुणा कढियासीं, ऐं पोइ दोस्त जो नालो अची वियो त तव्हां असां वटि अचो। वरी हिन साल 2021 में बि ईअं ई थियो। 2 डिसंबर ते असगर खोसो उन्हनि वटि हुयो, असां वरी हिननि दोस्तनि वटि हुयासीं। सभई असांजो हाणे सभई दोस्त आहियो, सभई यार आहियो। कयो कमु सिंध जे लाइ था उते, सिंधी माण्हुनि जे लाइ, मारूड़नि जे लाइ कयो था, जेके उते रहनि था वीचारा, ख़ासि करे मज़दूर तबिको। त उन्हनि जे लाइ कयो था त भली 2 प्रोग्राम खां 4 प्रोग्राम थियनि, फ़नकार बि घणे खां घणा जीअं अची वञनि, ऐं माण्हुनि खे एंटरटेनमेंट बि वधीक मिले। सो ईअं थियो हुयो 2019 में। 2021 में वरी ईअं थियो जो कुझु असां विरहाइजी वियासीं। असगर खोसो अॻु में थी आयो, ऐं हैदर कादरी ऐं गामू बि विया। गामू पहिरियों दफ़ो वियो, ऐं हैदर कादरी ऐं हिननि जे शो में, बशीर आरिसर साहिब वारनि जे शो में। सो आहिनि त सभई दोस्त यार गॾु उते कमु कंदा आहिनि, पर वधि खां वधीक इवेंट थियनि त ॾाढो सुठो आहे। इहो बि हिन साल बि असां कोशिशि कंदासीं त 2022 में बि एॾो ज़बरदस्त फंक्शन उहे कराइनि,
वरी ॿिया दोस्त बि कुझु वठी वञूं हितां गॾु, ऐं दुबई में जेके असांजा ख़ासि करे दोस्त रहनि था उन्हनि खे एंटरटेन करण लाइ उते पहुचूं। अॼु जी एवॉर्ड कहाणी हिते पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थी। ईंदड़ एवॉर्ड कहाणी ते मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।